दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां कि देखो सज्जनों, संसार रे मायने एड़ा एक पांच व्यक्ति है, बे जन्मों जन्म दुख भोग्या करे और बे सदा नारकी रा भागी हुया करे। तो एड़ा पांच व्यक्ति है, बे खुद ही आप बुरा कर्म कर और नरक रा अधिकारी बण जावे। तो एड़ा पांच लोगां रे कने बैठिया हुई महापाप लागे। तो देखो, इण संसार रे मायने बे पांच केड़ा पापी आदमी जको बे नरक रा अधिकारी वे, बांरे बारे में आपने बहुत अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। और दोस्तों, आज री इण कहाणी में हुंकारो देवे श्रीमान भोपो जी, जो आने खास तौर हूँ बुलाया सा। अब सुणो आप ज्ञान री बात। एक समय री बात है भोपो जी। अरे सा। के शंकर भगवान और पार्वती जी कैलाश पर्वत माथे विराजमान होय गया है। अब शंकर भगवान पार्वती जी बैठा है कैलाश पर्वत माथे और महादेव डोकरो है जको आप रे भांग गांजे रा नशा करियोड़ा। अरे सा। और पार्वती जी मन में विचार करियो के बाबो हमें तो बैठा आपणू बातां करे है। अरे सा। अर देवाधिदेव है न आंरे जचगी तो हमार पल लगाई ली तो कई बरस ही पल खोले कोई नहीं। उण टेम रे माई भोपो जी, अर माता पार्वती जी देखन बोलिया, हे भगवान, अब आप मने इण संसार रे मायने यूं बताओ के ज्यादा दुखी और ज्यादा पापी कुण होया करे, पाप रे कारण वो दुख भुगते। अरे सा। तो एड़ा संसार में किया किया मानव होया करे जो बे खुद आप बुरा काम कर और पछे नरक रा अधिकारी बणे और अंत समय रे मायने बे प्रेत योनि में जावे। अरे सा। उणी टेम में शंकर भगवान देखन बोलिया, पार्वती जी, आप धन्य हो और गिरवर राज री पुत्री, आप बहुत ही धन्य हो, आपने कितनी बड़ी बात पूछी हो। अरे सा। तो पार्वती, आप मने आ बात पूछ ली हो, तो अब विस्तार पूर्वक सुणो, मैं तो आपने कहाणी सुणाऊं हूँ, और आप इण कहाणी ने सुणन एकदम ग्रहण करजो अन हुंकारो देवो। अरे सा। अब भोपो जी, शंकर भगवान और पार्वती जी आपस रे माई बा बात कहाणी शुरू करी है। अरे सा। जद देवाधिदेव महादेव देखन बोलिया, पार्वती, दुनिया खुद है जको पहली पाप कर अर पछे उण पाप रो है जको वो बाने फल मिलिया करे। अरे सा। जणा के जैसी करणी वैसा ही फल, आज नहीं तो निश्चय कल। अरे सा। तो जेड़ा भोपो जी कर्म करां तो 4 दिन जे जू जाई, पण बे जेड़ी करणी जेड़ा फल मिली। अरे सा। अब भोपो जी, शंकर भगवान देखन बोलिया, पार्वती, एक समय री बात है और कोई एक आबू रे पहाड़ां हूँ महान संत महात्मा और आपरा चार चेला रे हाथे जको तीर्थां माथे रवाने होय गया है। अब उठूं वे रवाने हुया है, बेता बेता आपने केवूं और नासिक पुगा जठे, वो कह नी, जब पंचवटी में सिया को हर रावण ले गया लंका था। अरे सा। अब नासिक रे एरिया रे मायने पहुंचिया और उण जागा महादेव री कृपा हूँ और महात्मा जी बहुत ही माला फेरणिया हा भोपो जी। अरे सा। कह नी संत महात्मा रो कोई पतो नी लागे हरेक ने। अरे सा। के भाई भंगवो भेख है और ए संत महात्मा कितनी माला फेरी, तो इण बात रो किने ठा पड़े कोई नहीं। तो पूगोड़ा पुरुष हा अर भगवान रा जीव हा, पण बिण बात रो चेला ने ध्यान हो कोई नी। अरे सा। अब रात्रि विश्राम करियो, अर आपने केवूं भोपो जी, रात्रि 12:35 हुई। अरे सा। अर दिखणादी साइड रे मायनो जोर जोर हूँ रोवा कूको करे ज्यूं बे किलकारियां हुणीजणी हारू होय। ये है। अब चेला एक दूजे रे हामी झांकियो न के बाबजी गुरुजी है जको म्हे तो हमें विश्राम करां। अब चेला तो आपरे गुरुजी री आज्ञा ले अर विश्राम करण लागगा। अर गुरु महाराज मन में जाणियो रे भाई, ए किलकारियां हुणीजे है, तो ए रात री समय रे मांई कुण कूके है? तो चेला तो आपरा सूता है, अर मैं जाऊं जको आ आवाज कठूं आवे है, बिण आवाज रे हंदीके जाय ने निगे कर। अब भोपोजी गुरु महाराज बहुत ही पूगोड़ा अवलिया पुरुष भगवान रा जीव हा। जिण जागा आप धूणो लगायो बठूं 200 कदम दिखणादा गया है। तो आगे एक पुराणी समय रो मोटो एक कुओ हो। अंधारियो कुओ बाजे बिण एरिया में। अब बिण अंधेरे कुए रे मायने चमचेड़ा न सर्प न बिच्छू न गोईड़ा घणा हारा। अर बिण में पांच जणा बे प्रेत योनि रे मांई गियोड़ा, अर जोर जोर ऊं किलकारियां करे, बचाओ, हे भगवान, बचाओ, बचाओ। पण अब उण जागा बांरी आवाज है जको भोपोजी कोई साधारण मनुष्य ने तो हुणीजे कोई नी। अर कोई भगवान रो जीव है, अर कोई महापुरुष संत महात्मा हुवे, तो बांरी आवाज है जको बाहर तक पहुंचे है। बाकी साधारण आदमी ने तो बांरी आवाज हुणीजे कोई है। महात्मा जी तुलसीदास जी वाले ज्यूं पूगोड़ा पुरुष हा, अर एन कुए रे खने गया, क्यों बे तो डरता तो हा कोनी। जणा कयो भोपोजी के तरवर, तरवर किने के? रूंखड़ो मोटो। देखो, आप तो तावड़े में ऊभो रेवे भोपोजी, आपां ने छियां देवे। तरवर सरवर, सरवर के तळाव ने, नंदी ने। तो अब देखो तळाव आप है जको उण पाणी री कितनी निगरानी राखे, वो पाणी हगळा ई मान करे, जीव जंतु रे काम आवे है। तरवर सरवर संत जन, तुलसीदास जी, ब्रह्मानंद जी और दादू दयाल जी, राम सुखदास जी जेड़ा महाराज वे, बे तो लोक हित रे वास्ते और दुनिया रो भलो करने वास्ते ही हुया करे। तरवर सरवर संत जन चौथो बरसे मेह। आ बरसात वे भोपोजी, तो आ ई परमार्थ वास्ते ही वे है। अब महात्मा दृष्टि लगाई रे, मैं जे आने बात नी पूछूं, अर इण बात रो पतो नी लागो, तो पछे तो कोई पूछणियो है कोई नहीं। अब शंकर भगवान देख बोलिया, पार्वती, बे महात्मा है जको उण कुए रे मांई झांकियो रात री समय में, तो पांच व्यक्ति जको बांरी बे आंखियां पळके। उण टेम में शंकर भगवान महात्मा जी देख बोलिया, रे भाई, अरे थे कुण हो रे? अरे वे पांचू प्रेत देखियो रे भाई, अपणो तो नाव लिया ही कोई नेड़ा ही ऊभा रे कोनी। अर है कोई महान पुरुष, जणा रात री समय में इण कुए रे खने आए। अब भगवान री कृपा हूँ अर गुरु महाराज रे है जको आपने केवूं कानां में मोटा मोटा पेरियोड़ा तुंगल। अर बने बे पक्का हीरकणिया रा बणियोड़ा जको बिण चांदणे हूँ बे पांच प्रेत गुरुजी ने दिखिया। अर गुरुजी पावन गुटको साज, अर ले महादेव रो नाम, सीधा ही कुए रे मांई छलांग लगाई। अब कुआ में जाइन आप उण जळ रे ऊपर आपरे चादर ही जको बिछाई, अर गुरुजी आसण लगान बैठा है। बैठता देखिया ने बे पांचू ही प्रेत मन में जाणियो रे, या तो है भगवान, अर या आज कोई अवलिया पुरुष आय है। अब भोपोजी संत महात्मा देखन बोलिया, रे भाई, थे इण कुए रे मायने नी चिल्लाटियां करो न रोवो कूको, तो कांई कारण है भाई थारे? अब भोपोजी उण टेम रे मांई शंकर भगवान देखन बोलिया, पार्वती, अर बे महात्मा म्हाने पांचू ही प्रेतां ने पूछे है के भाई थे इत्ता दुख पावो, थारे में वो कष्ट कांई कारण पड़ियो? जद बे पांचू ही देखन बोलिया, हे महात्मा जी, आपरा म्हाने दर्शन हुया है, अर म्हारी काया रो कल्याण हो जाई। मैं गुरुजी पांचू ही है जको मैं प्रेत हां, और म्हारी करणी पहले भो रे मायने बड़ी खतरनाक खराब ही। इण करणी, पहले भो री करणी रे कारण सूं मैं प्रेत बण गया। हाँ। जद महात्मा जी देखन बोलिया, पहले उण प्रेत ने कह्यो, रे भाई, थूं है जको कुण हो न कांई पाप करियो, जणा वो इतो हमें नरक भोगे है। उण टाइम में भोपो जी सबसे पहलो प्रेत देखन बोलियो, ए गुरु महाराज, आप हूँ अब कांई छिपावां? अब शंकर भगवान कह्यो, पार्वती सुणो, देखो वो महात्मा बां पांचू प्रेतां ने कांई पूछे है। अब वो पहलो प्रेत देखन बोलियो, ए गुरु महाराज, अर आपरे आगे अब मैं झूठ नी बोलां। अर अब म्हारी आंखियां खुल। क्यों? मने ठा पड़गो के पहले भव रे मांई एड़ा पाप करिया जणा हमें ओ नरक भोगां हां। अर अठे म्हारी कोई हुणण आलो ही है कोई। जद महात्मा कह्यो, रे भाई बोल, अर तू पहलपोत बोलियो, थारो दुख बता। ओ देखन बोलियो, गुरु महाराज, मैं हो पहले भो रे मांई पंडित। तो मैं बहुत ही अच्छो पंचांग रो, बीजो मंत्रां रो जाणकार। अर मैं बस्ती रे मांई जावतो तो लोग यजमान म्हारो घणो ही आवादर करता। अर मने यथाशक्ति रोकड़ रिपिया दान में, धान, कपड़ा, लत्ता, म्हारो मान घणो ही राखता हा। मैं वो यजमानां रे उठूं दान लाई परो, अर बे रोकड़ पया तो अलग राखतो, अर कपड़ा धान बेच, अर बे पया मैं जको वेश्या रे उठे नाच गाणो देखणे जावतो। अर वेश्या रो संग करतो। अर गांव रे मायने जे कोई एड़ी कुलटा स्त्री होती तो 4 रुपया दे अर बिणूं मैं प्रेम कर लेतो। तो मैं म्हारी जिंदगी रे मायने जद तक म्हारा सही गोडा हालिया, जिते मैं जजमानां उठूं लाई लाई अर सब अयाशी रे मांई भोग विलास करियो। अर अंत समय रे मायने कई बरसों तक तो म्हारा वचन बंद रिया। अर मांचा रे मांई पड़ियो रियो। अर आखिरी में म्हारो है जको प्राण पंखेरू उड़ियो, जणा मैं प्रेत री योनि रे मांई पड़ गयो हूँ। महात्मा कह्यो, रे भाई, तू एक है जको शास्त्र बाचणियो, अर एड़ो भोग विलास रे मायने तू दान रो पयो खर्च करियो, जणा थने ठा नी हो बेटी रा बाप, तू एड़ो गलत कार्य करियो, जणा नरक में तो थने जाणो हीज हो। कारण के पर नारी जैड़ो संसार में ही भोपो जी पाप है कोई। तो गुरु महाराज, ओ इण कारण हूँ हमें तो मने एड़ी म्हारी आंखियां खुली है के आइंदा हूँ मैं कोई पराई स्त्री रे हामी पाप री नजर हूँ देखूं कोई नहीं। तो ठीक है भाई, अब दूसरे प्रेत ने पूछ्यो, रे भाई, थू कुण हो रे? वो देख ने बोलियो, ए संत महात्मा, आप हूँ मैं कांई छिपाऊं? मैं एक नगरी रे मांई सबसूं पैसा आलो और लांठो आदमी हो सा, जको भागीदार हो। अर उण गांव रे मायने म्हारे ऑर्डर हूँ म्हारे हाथ रो ही नमक पड़तो हो। जणा मैं कांई करतो के लोग बे कोई गरीब खेती करता नी, तो जबरदस्ती हूँ म्हारा है जको बैल गाड़ियां, ऊंट गाड़ियां भेज परो न मैं जावतो हाथे। तो बांरे उठूं बराबर आधो आध धान और चारो है जको बठूं ले लेवता। अर उण बाद रे मायने पूरे नगर रे मायने फिरतो, किने किने पैसा देखतो तो म्हारे बे हाथे आदमी रहता गैंग आला, बाने केन बांरा पैसा टका खोई लेणा। अर जे कोई री लुगाई रे कोई रकम भाव जेवर होतो, तो बे ई मैं जको खोस लेतो। अर गरीबां रे ऊपर मैं कांई दादागिरी करी हूँ, कांई मैं जको अत्याचार करियो। अर मैं जाणियो मरे जका तो रे दूजे गांव में, अर मैं घणी तो करी आपने कहूं, ए जको दादागिरी, अर घणा ही लुटेरापणो करियो, जणा आं कर्मां रे कारण हूँ मैं जको प्रेत योनि में आय गयो हो। महात्मा कह्यो, रे भाई, थू हकरा काम तो को करिया नी। अब तीसरे ने पूछ्यो, रे भाई, थारी आ गति कांई कारण हूँ हुई? अब भोपो जी शंकर भगवान पार्वती ने केवे के पार्वती, महात्मा अब उण तीसरे प्रेत ने पूछ्यो है। और तीसरो प्रेत देखन बोलियो के मैं 15-16 साल री उम्र में हुयो, उण टेम रे मायने म्हारे माता पिता तो म्हारो लाड उण दिन ही घणो ही राखता हा। पण हे महात्मा जी, मैं म्हारे माँ बाप रे हामी बोलतो, बे मने कोई एक शब्द कहता तो मैं बाने पाछा ओछा पांच शब्द हुणाय देतो। अर जे मने पिताजी लोटो भरणो कहता तो मैं कहतो, थे कांई भागोड़ा हो, आपे भरन पी लो कनी। तो मैं बारे जावतो, अर लोगां हूँ लड़ायां करतो, अर मदिरा पीणा, मांस खाणा, अर पछे नशे में व्याकुल होयोड़ो आवतो, जको माँ ने न पिताजी ने गालियां काढतो। अर हलो दारू हु जावतो जणा माता पिता ने धक्का दे अर घर रे बारे काढतो। अर पछे पड़ोसियां रे घरे जान बे रात रुकता। अर जणा बे तो आ ईज कहता, बेटा रे, म्हे तो थारा माँ बाप हां, पण जेड़ी करणी, जेड़ा थू म्हाने ठारे, जेड़ा ही थने राम जी ठारी। तो म्हे नशा पता करिया घणा, अर दारू बीजा पीवणा, लड़ायां करणी, अर माँ बाप ने आखी उम्र दुख दियो। जण म्हारा माँ बाप ऊंची आंगलियां करता, रे भगवान, एड़ो कंस जेड़ो बेटो तो किने ही मती हुजो। जणा माता पिता री दुराशीष सूं मैं ओ प्रेत बणियो। आज गुरुजी म्हारे में बड़ो कष्ट है। अब उण टाइम में शंकर भगवान देखन बोलिया, पार्वती जी, अब चौथे प्रेत ने पूछियो के भाई थारी आ कांई कारण हालत हुई भाई, प्रेत बणियो तू? अब वो देख बोलियो, महात्मा जी, आप तो महान पुरुष, अवलिया पुरुष हो न, आपरूं म्हे कोई बात छिपावां कोई नहीं। ए गुरु महाराज, मैं एक नगरी रे मायने नगर सेठ हो, अर मोटो साहूकार हो, म्हारे जको किराणा री न कपड़ा री न दुकानां ही। तो रात रा मैं गोदाम रे मायने जाय परो, अर चावल, बाजरो, गेहूं, मक्को, बिने मायने है जको बजरी न कांकरा न लान चावल में न बाजरी में मिलावतो हो। अर दुनिया है जको कई ग्राहक म्हारा आन कहता, सेठां वायड़ा, हमके तो बाजरी न चावल अळिया करड़ा है। जणा मैं झूठ बोलतो रे भाई, ए तो लारूं ज कोई बोपारियां रे है जको कोई लाटे में नी ध्यान राखियो कोनी, जणा मांई कंकर मिल गया है। और घी रे मायने तेल मिलावतो। अरे थाने कहूं पछे इण तरीके हूं मैं मिलावटां करी। अर मैं जाणतो रे भाई, अब आपां आज कमावां जितो आपणो है, अर काले कुण देखियो, मर जावां। तो महात्मा जी, मोटी मोटी गुड़ री भेलियां होती, बे जको तावड़े मेल परी, अर बांरे मायने 2-2 किला रा भाटा देन ऊपर है जको गुड़ जमाय देतो। अब लोग बे कोई लिजावता बिचारा, उण गुड़ ने कोई भोजन बणावणे लापसी सीरे वास्ते गाळता, अर मायनूं 2-2 किला रा भाटा निकळता। जणा बांरी जबान तो आ ईज निकळती रे भाई, तू मिलावट करन म्हारे में धोखो करियो, तो राम जी जाणे, तू जाणे। तो महात्मा जी, मैं इत्ती तो करी सामान रे मांय मिलावट, अर इत्तो ही मैं खोटो तोलियो, जणा म्हारी आ हालत हुई। अब बापो जी शंकर भगवान देख बोलिया, पार्वती जी, अब बे महात्मा पांचवा बिण प्रेत ने पूछे है के भाई हुण रे, ए चार तो आपरी बीतोड़ी बात ही जको आपरा कर्म बताई दिया, पण थू कांई कारण हूं प्रेत बणियो, अर थू पूर्व जन्म रे मायने कांई पाप करिया, जकी भाई तू साची साची बात मने बताय। जणा भोपो जी पांचवो देखन बोलियो के म्हारे गांव रे मांय 400 घरां री बस्ती ही। और बिण गांव रे मायने गुरुजी मैं सिर्फ एक ही पढ़ियो लिखियो हो। तो किने कोई कागज पत्र आवतो तो म्हारे कने लेन आवता। अर पछे गांव रे मांय मैं लेखक बणगो, मैं म्हारे हाथ हूं कई किताबां लिखी। पण गुरु महाराज, आपरे आगे झूठ नी बोलूं, मैं टोटल लिखी तो भाई ए 84 आसण है, ए भोग विलास री है, अर प्रेम री, अयाशी री, भोग विलास री बातां ज मैं लिखी। अर जे चार म्हारे हीरखा हाइना गांव रे गवाड़ में आन बैठ जावता, तो बाने मैं यूं कहतो, ओहो, देख पणघट में आ लुगाई जा कित्ती सुंदर है। ओहो, इने देखो थे कित्ती है जको शकल भगवान इने फूटरी दी है। अर कांई इने कपड़ा ओपिया है। तो हर टेम मैं जको पाप री नजर राखतो, अर म्हारे खने बैठता जका बांरी जिंदगी खराब होय जाती। क्यों? मैं बाने भोग विलास री बातां ही सिखावतो, जणा नित डोर गुरुजी पत्थर ने काटे है। जणा मैं भोग विलास री तो लिखतो किताबां, अर भोग विलास री जावतो जठे बात करतो, अर हरदम पाप री नजर राखतो। अंत समय रे मांई मैं प्रेत री योनि रे मांई आय जणा महात्मा जी कह्यो रे भाई, कह नी जेड़ी करणी जेड़ो फळ मिलिया करे है। तो भाई थाने भगवान रतन अमोलक मानखो दियो है। ए बेटी रा बाप, 84 लाख जिया जूण काटे, जण एक बार मनुष्य देही मिले है। और तुलसीदास जी चौपाई में कह्यो भोपो जी, के बड़े भाग मानुष तन पावा, और सुर दुर्लभ यूं ग्रंथन गावा। तुलसीदास जी कहवे के भाई देवता लोग भी कहे कि दूजी बार मने एड़ो शरीर मिले कोई नहीं। जणा महात्मा देख बोलिया, रे बेटी रा बाप, थे पांचू ही एड़ा गलत काम करिया, पण थाने मरणो दिन याद हो कोई नी। जणा ए प्रेत देख बोलिया, हे गुरु महाराज, हमें कोई माने इण प्रेत योनि हूँ छोड़ाई दे, अर एकर जे मनुष्य देही माने पांचा ने मिलगी वे, तो बाप री सोगन मैं माळा रा गिरड़का ही काढ देवां। जणा गुरु महाराज कह्यो रे भाई, बार बार चांदणी रातां नहीं है, अर थे बुरा कर्म करिया तो बुरो ही फल भोगो, अर जे अच्छा कर्म करता तो थाने बहुत ही अच्छो सुख मिलतो। जणा गुरु महाराज देख न बोलिया, देखो के भाई मनुष्य देही रे माई करो तो आछी करो और बुरी विचारो नाई, कोई रे कसर पड़े ज्यूं मत करो रे बंदा, इण ओछी उम्र रे माई। ए भाई, जो जन्मियो है बिने एक दिन भगवान रे घरे जाणो है और अजर अमर हगळा हुया नी करे है। पण किने भी कोई गरीब ने नी सताणो, माता पिता ने, बड़े भाई ने गलत शब्द नी कहणो, और पराई स्त्री ने बहन, बेटी और माता समान समझणी, कदेई पाप री नजर नी डालणी। जणा शंकर भगवान देखन बोलिया, पार्वती, बे गुरु महाराज बारी बा व्यथा सुण अर कह्यो, भाई थारे जको लिखियोड़ो दुख है और नरक लिखियोड़ो है, जो भगवान विधाता लिख दियो, वो तो कोई टाल सके कोई नहीं। जो कुछ लिखा लिलाट में मेट सके ना कोई, कोटि यत्न करके देख लो और अणहोणी नहीं होय। जणा भोपो जी उण टाइम में शंकर भगवान कैलाश पर्वत माथे माता पार्वती जी ने कह्यो, ए पार्वती, आप सदा ही नोट कर लो के जको ए पांच कार्य करण वाला पांच आदमी है, ए कदई है जको सुखी रहवे कोई। क्यों? ए नरक रा अधिकारी वे है। के एक तो जको भोग विलास री हरदम ए जको इच्छा राखे और सतरो दान लाई अर भोग विलास में वो पैसो देन पर स्त्री रो संग करे जको। अर नंबर 2 रे मायने माता पिता रो अनादर करे, माँ बाप रो कह्यो नी माने वो। अर नंबर तीसरा में भोपो जी कह्यो है कि जो भी धंधो है तो धरती रे शेष आंचले कोई आपरो धंधो करो, पण मिलावट खोरी जैड़ो पाप संसार में ही है कोई। और चौथो नंबर है पार्वती, जो भोग विलास री बातां लिखे न वो लेखक वे, अर लोगां ने गलत शिक्षा देवे के भाई पराई लड़कियां, स्त्रियां भोग करो, तो बिण जैड़ो ही पापी संसार में लाधे कोई। अर पांचवो वे जको तो थाने कहूं, और जो गरीब रे माथे जुर्म करे, तो देखो, कह नी के गरीब रे ऊपर और स्त्री रे ऊपर और माता पिता रे ऊपर कटक करे न बाने दादागिरी बतावे, तो बिने ही राम जी माफ करे कोई नहीं। जणा शंकर भगवान कह्यो, पार्वती, ए पांच आदमी खुद आपरी करणी हूं ईज दुख भोग, अर नरक रा अधिकारी होय परा, अर प्रेत योनि रे माई जाता है। क्यों के आने ध्यान नी हो के भाई आपण है जको भगवान लेखो ले, ईश्वर रे घरे जावां जण कांई जवाब देवां। तो ए पांच आदमी आपरा खुद रा ईज खोटा कर्मां रे कारण सूं ए दुख भोगिया करे है। और बालपणे भजियो नहीं रे, नहीं कियो हरि से हेत, अब पछताया क्या हुवे बंदा, थारो चिड़िया चुग गई खेत। जणा भोपो जी शंकर भगवान कह्यो, पार्वती जी, ए पांच इंसान एड़ा वे, जका ए पांच कार्य करण आला वे, बे कठे ही कोई काम रा वे कोई। अर एड़ा दुष्टां रो मुंडो देख के सात पाप लागे। तो इण वास्ते शंकर भगवान भोपो जी, ए पांच जका दुष्ट काम करण आला आदमी हा, बांरी वार्ता पार्वती जी ने सुणाई। जणा पार्वती जी कह्यो, वाह बाबा, वाह बाबा, वाह पतिदेव, अर आपरी बात बहुत ही अनमोल बात है, अर मने इण बात रो जवाब मिल गयो है। आ बात भोपो जी श्रोता ने सुणाई आ, केड़ी कांई लागी जो कमेंट करन कहीजो सा, और अगर इण मायने कोई तरह री भूल चूक त्रुटि वे तो मने क्षमा कर दीजो सा। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।